राम राम जी। जॉब लक से यूट्यूब चैनल देखण आले सारे भाण भाइयां नै नवीन प्रजापति की तरफ तै प्यार भरी राधे राधे, राम राम। के ज्ञान भाई, सब ठीक ठाक होगे? आज थारे खातर हरियाणा जीके का मोस्ट इम्पोर्टेंट टॉपिक लेकर आया हूँ, जिसका नाम है हरियाणा की जो मस्जिद है, मज़ार है और दरगाह भाई। और सारी की सारी आपां ट्रिक तै याद करांगे। एचएसएससी का ऐसा कोई सा भी पेपर नहीं होगा जिसमें यहाँ तक क्वेश्चन ना पूछा जा भाई। तो मोस्ट इम्पोर्टेंट टॉपिक है। और भाई थारा पेपर इब आ भी रहा है सर पे, तो एक दो नंबर का थमने बेनिफिट होगा। और गैल ही गैल भाई 20 मिनट की या वीडियो होगी, 20 मिनट की वीडियो में थमने के करा दूंगा, सारे याद करा दूंगा, ठीक है, ट्रिक तै। तो भाई सीधी बात है, वीडियो ना कम से कम दो बार देखियो, क्योंकि भाई एक बार करने तै कोई ट्रिक याद नहीं होंदी। हो सके तो अपनी कॉपी में लिख लियो। तो भाई स्टार्ट करां हां पहला क्वेश्चन गेल। तो पहली क्वेश्चन भाई, ये मस्जिद बताणी है, लाल मस्जिद, शीशे वाली मस्जिद और दीनी मस्जिद हरियाणा के किस जिले में पड़े है? तो थारे धोरै 3 सेकंड का टाइम है, जल्दी जल्दी बताओ के इसका आंसर होगा, कमेंट कर दो, ठीक है। तो भाई ये अपनी पड़े हैं तीनों, कित पड़े हैं? ये तीनों पड़े हैं अपनी रोहतक में। कड़ै पड़े है? रोहतक में पड़े हैं भाई। कहाँ पे पड़ती है ये? रोहतक में होती हैं भाई ये लाल मस्जिद और भाई शीशे वाली मस्जिद और दीनी मस्जिद। याद करने की ट्रिक भाई। अच्छा, रोहतक को हम कैसे जानते हैं? रोहतास से जानते हैं। किस नाम से जानते हैं? रोहतास से। तो याद करने की ट्रिक है भाई, रोहतास ने, ठीक है, लाल शीशे का क्या दिया? दान दिया, ठीक है ना। रोहतास ने लाल शीशे का क्या दिया? दान दिया। तो तीनों मस्जिद आप लोगों को याद होगी, रोहतास यानी रोहतक, और भाई क्या दिया उसने? लाल शीशे का दान दिया भाई, ठीक है ना। रोहतास ने लाल शीशे का दान दिया। लाल से लाल मस्जिद, शीशे से शीशे वाली मस्जिद और दान से दीनी मस्जिद, और रोहतास से रोहतक भाई। तो पहली ट्रिक या रही भाई, ठीक है। इब इनके बारे में थोड़ा पूछ भी लिया करे, तो ये क्वेश्चन पूछा जाया करे कि जो मतलब किस मस्जिद का जो प्रवेश द्वार है वो संगमरमर से बना हुआ है, तो वो बना हुआ है भाई आप लोगों के शीशे वाली मस्जिद से, ठीक है ना। कौन सी मस्जिद से? शीशे वाली मस्जिद से, यानी संगमरमर से बना हुआ है इसका, संगमरमर से, ठीक है ना, संगमरमर से बना हुआ है इसका प्रवेश द्वार। दीनी मस्जिद भाई, या दीनी मस्जिद याड़ै पहले के था, जैन धर्म का मंदिर था। कौन सा मंदिर था भाई? जैन धर्म का मंदिर था, ठीक सै। और जैन धर्म का मंदिर था, लेकिन औरंगजेब भाई थमने बेरा है, क्रूर शासक था, उसने बेटी का बाप ने यो तुड़वा दिया, और तुड़वा कर के करया आड़ै या मस्जिद बनवा दी, ठीक है। आई बात समझ में? तो औरंगजेब ने या तुड़वाई थी दीनी मस्जिद। तो दोबारा ट्रिक सुन लो भाई, रोहतक में तीन मस्जिद हैं फेमस, लाल मस्जिद, शीशे वाली मस्जिद और दीनी मस्जिद। याद करने की ट्रिक भाई, रोहतास यानी रोहतक तै रोहतास याद आवे है, रोहतास ने लाल शीशे का दान दिया, तो तीनों मस्जिद थारे याद होगी, पेपर में आओगी तो ट्रिक तै थम कर सको हो, ठीक है। अगली मस्जिद भाई, काजी मस्जिद या काजी की मस्जिद भाई हरियाणा के किस जिले में पड़ती है, आपको ये बताना है। 3 सेकंड थारे धोरै है, जल्दी जल्दी कमेंट करो। तो भाई इसका आंसर होगा अपना, इसका आंसर होगा भाई झज्जर, ठीक है ना, झज्जर। झज्जर में पड़ती है भाई, झज्जर के भी दुजाना, दुजाना में पड़ती है ये, ठीक है। जो आप लोगों का झज्जर है भाई, उसके दुजाना जो मतलब कस्बा है उसमें पड़ती है, ठीक है ना। कौन सी? काजी की मस्जिद। याद करने की ट्रिक भाई, तो भाई काजी से तो आप लोग जानते हो कि काजी मस्जिद में होता है, काजी जाने वाला है क्योंकि वो जर्जर हो गया यानी बूढ़ा हो गया भाई, ठीक है ना। जर्जर से झज्जर, और काजी क्या है? जाने वाला है, ठीक है। यहाँ पे लिख भी लो, काजी जाने वाला है क्योंकि वो क्या हो गया भाई, वो जर्जर हो गया यानी बूढ़ा हो गया है, ठीक है। आई बात समझ, नू भी याद कर सको हो। तो काजी की मस्जिद कहाँ पे है? झज्जर में है। याद रखने की ट्रिक, काजी जर्जर हो गया है, काजी बूढ़ा हो गया, उसने तो भाई जाना ही है, ठीक है, बूढ़ा है पीछे जाया कर आदमी भाई। अगला क्वेश्चन, ट्रिक याद आई है तो भाई कम तै कम एक लाइक कर दियो, ठीक है ना, लाइक। और जो थमने बढ़िया लागी हो तो शेयर भी कर दियो भाई, और नहीं तो कोई दबाव नहीं है, ठीक है, जिसे थारी मर्जी भाई। अगला क्वेश्चन भाई, सराय अलीवर्दी मस्जिद, ये हरियाणा के किस जिले में पड़ती है, ये आपको बताना है, जल्दी जल्दी कमेंट करो। तो भाई या जो मस्जिद है या बनाई थी थारे अलाउद्दीन खिलजी ने, ठीक है। अलाउद्दीन खिलजी, वो अलाउद्दीन खिलजी है भाई जिसने के करया था रानी पद्मावती खातर इतने पापड़ बेले पर मिली नहीं भाई, ठीक है। रानी पद्मावती ने जोहर कर लिया था, थमने वा फिल्म भी देखी होगी, ठीक है। तो रानी पद्मावती बढ़िया फिल्म, नहीं देखी तो देखियो, हिस्ट्री का बेरा पाटेगा उसते। तो या कड़े पड़े है भाई? या अपनी पड़े है गुरुग्राम में। कड़े पड़े है? गुरुग्राम में पड़े है, ठीक है। बहुत इंपॉर्टेंट है, किसने बनाई भाई? अलाउद्दीन खिलजी ने, या भी बता दी। याद करने की ट्रिक कुकर याद करोगे, देखो गुरु में क्या हुआ है, गुरुग्राम में क्या हुआ है? गुरु आवे है, और इसमें आगे क्या हुआ है? सर, ठीक है ना। तो सर वर्दी पहन के गुरु से मिलने गई, ठीक है ना। सर वर्दी ठीक है ना, पहन कर गुरु से मिलने गए, ऐसे याद रख सकते हो। सर सराय अलीवर्दी खां की जो मस्जिद है, ठीक है ना, आई बात समझ में? कड़ै है भाई? गुरुग्राम में है, तो याद कुकर राख सको हो। सर वर्दी पहन के कड़ै गया भाई? गुरु जी तै मिलण गया। तो इस तरह थम इसनै याद कर सको, ठीक है, आई बात समझ में? अगला को, तो भाई ये मस्जिद और ये दरगाह आपको बताणी है कित पड़े हैं। तो ये चार हैं भाई, लाट की मस्जिद, ठीक है, मीठा पीर, शेख जुनेद खां की दरगाह और चार कुतुब मस्जिद भाई, इसनै दरगाह भी बोलते हैं। तो बताओ ये हरियाणा के किस जिले में पड़े हैं भाई? चारूं बहुत ही इंपॉर्टेंट है और कित पड़े हैं यू थमने बताणा है, ठीक है। तो 3 सेकंड है थारे धोरै, जल्दी जल्दी कमेंट करो, बहुत घणी है भाई। तो ये है भाई हिसार, कड़ै पड़े है भाई ये? हिसार में, ठीक है ना, हिसार में पड़े है। तो इसनै याद करण की ट्रिक कुकर याद करोगे? तो हिसार से आपां नै बेरा पाट्या भाई हिस्सा, ठीक है ना, आपां याद कर सकां है हिस्सा, ठीक है ना। तो आपां याद करांगे जो हिस्सा लाट साहब पाक रहा है, मीठा खावै है और जान जान पुकारै है, और चार कुतुब और चार कुत्ते भी पाल रहा है, और चार गेट भी है ना, मतलब हिसार में चार गेट है, ठीक है ना, चार गेटां पे खड़े हैं। याद कुकर राखोगे? दोबारा सुनो, हिस्सा लाट साहब पाक रहा है, लाट साहब से लाट, ठीक है ना, पाक रहा है, मीठा खावै है, अर जान जान पुकारै है, अर गेल चार कुतड़े भी ले रहा है, ठीक है, चार कुतुब से चार कुतड़े। अर कित भाई? चार गेटां पे खड़े हैं। आई बात समझ? तो इसनै याद कर सको, हिस्सा लाट साहब पाक रहा है, मीठा खावै है अर जान जान पुकारै है। जान जान से जुनेद, ठीक है, आई बात समझ में? कदे जान जान और किमे समझ जाओ तम ही, याद करण की ट्रिक है बस। अर चार के पाल रहा है? कुतड़े, ठीक है, अर चारूं गेटां पे खड़े सैं। तो इसनै नू याद राख सको, ट्रिक लिख लियो कापी में, आई बात समझ में? कदे भी या फिर वीडियो नै दो तीन बार देखियो भाई, जब थोड़ा दिमाग में बैठेगी, नहीं तो नहीं होगी। तो ट्रिक नै गैल गैल कापी में लिख लियो या बुक हो बुक में लिख लियो, ठीक है। अगला क्वेश्चन, ये भी थमनै बेरा भाई कड़ै है, ये आप लोगों के चार गेट, मन्नै इब्बे बताए पीछे कड़ै पड़े हैं, ये सारे आप लोगों के हिसार में पड़े हैं। कड़ै पड़े हैं? हिसार में, ठीक है, हिसार में पड़े हैं चारूं गेट। और भाई या गुजरी महल, ठीक है, गुजरी महल भी कड़ै पड़ा भाई थारा? गुजरी महल भी भाई हिसार में पड़ा है। और फिरोज शाह तुगलक की के थी भाई? ये प्रेमिका थी, ठीक है, गर्लफ्रेंड थी, उस खातर यो गुजरी महल बनवाया था, ठीक है। फिरोज शाह तुगलक ने बसाया ना हिसार, तो भाई उड़ै उसने के बनवा दिया अपनी सेटिंग का, ठीक है, के बनवा दिया? बिल्कुल, के बनवा दिया भाई? महल बनवा दिया, ठीक है, प्रेमिका थी इनकी। अच्छा, तो अब इननै याद करने की भाई ट्रिक देखो, दिल्ली किसने बसाई थी? दिल्ली बसाई थी भाई आप लोगों का, जिसने गोरी के साथ के किया? युद्ध करया। कौन सा शासक था जिसने गोरी के साथ 1191 और 92 में के किया था? युद्ध किया था, ठीक है। उसने कमेंट करके बताणा है। तो भाई के कहवै है? दिल्ली मोरी है ना गोरी तेरी नहीं, तू के तलाकी लागै है? दिल्ली मेरी है ना गोरी, तू के तलाकी लागै है? तेरै इसा थप्पड़ मारूंगा, लोटता लोटता हांडेगा। ठीक सै, दिल्ली मेरी है ना गोरी, तू के तलाकी लागै है, इसा मारूंगा, लोटता लोटता हांडेगा। हिस्सा तै हिसार भाई, ठीक है, आई बात समझ में? लिख भी सको इसनै। और गुजरी महल बता दिया, यो हिसार में पड़े है। तो दिल्ली मोरी है ना गोरी, तू के तलाकी लागै है, इसा मारूंगा, लेटता लेटता हांडेगा। तो इस तरह थम याद भी कर सको भाई, ठीक है। तो ट्रिक है बस, इसनै ज़्यादा सीरियस ना लियो, कदे सोचो मास्टर के करावै, ट्रिक खातर कराऊँ भाई। लाल मस्जिद भाई, या कित पड़े है? इंपॉर्टेंट है, बहुत इंपॉर्टेंट है भाई, क्योंकि एचएसएससी में कई बार पूछा गया इसका क्वेश्चन, ठीक है ना। एचएसएससी में कई बार पूछा गया। हरियाणा में तीन लाल मस्जिद है, तीन जिला में, रोहतक में भाई, भिवानी में, ठीक है, और आप लोगों के रेवाड़ी में, तीन जगह पड़ती है। तो भाई थमने ऑप्शन के हिसाब से ध्यान देना। या पड़ा है भाई आप लोगों के भिवानी में। कहाँ पड़ा है? भिवानी में। भिवानी में भी लाल मस्जिद है भाई, ठीक है, भिवानी में भी क्या है? लाल मस्जिद है। किसने इसका निर्माण करवाया, ये भी पूछते हैं। तो निर्माण कराया था भाई आशिक अली ने, ठीक है ना। किसने कराया था? आशिक अली ने करवाया था भाई, ठीक है। और भाई किसके शासनकाल में? अकबर के में। अकबर के शासनकाल में इसका निर्माण करवाया था। लाल मस्जिद हरियाणा के भिवानी जिले में पड़ती है एक, ठीक है, एक रोहतक में भी है और एक रेवाड़ी में भी है। अगला, मीरा साहब का मकबरा और भाई पंच पीरों की मजार, यो हरियाणा के किस जिले में पड़ा है? 3 सेकंड थारे पे है, जल्दी जल्दी कमेंट करके बताओ। तो भाई या पड़े थारी करनाल में। कड़े पड़े है? करनाल में। याद रखने की ट्रिक भाई, मीरा पंच पीरों के साथ कित गई भाई? करनाल गई, करण लेक देखण। ठीक है, मीरा पंच पीरों के साथ करण झील देखण गई। करण तै करनाल, मीरा तै मीरा साहब गुरुद्वारा, और पंच पीरों यानी पंच पीर का मतलब पंच पीर के साथ कित गई भाई? मेला देखण गई ना, मतलब के देखण गई? करण झील देखण गई। ठीक है, या चीज थम याद कर सको इस तरह, या ट्रिक है, लिख सको इसनै। अगला भाई, इब्राहिम सूरी का मकबरा, शाह कुली खां का मकबरा, विलायत खां का मकबरा, ये कड़े पड़े हैं, तीनों मकबरे बताने हैं। तो भाई एक थमने याद होगा, लेकिन भाई पेपर टाइम में याद नहीं आते, इसलिए इनकी ट्रिक बताऊं हूँ। ठीक है, तो तीनों कित पड़े हैं भाई? ये पड़े हैं भाई नारनौल, नारनौल महेंद्रगढ़ में पड़े हैं। कड़े पड़े हैं? नारनौल महेंद्रगढ़ में पड़े हैं भाई। याद करने की ट्रिक तीनों की अलग अलग है भाई। इब्राहिम सूरी का मकबरा, तो कुकर याद कर सको, इब्राहिम की सूरी। ठीक है, इब्राहिम की सूरी कित पड़गी भाई? नाले में पड़गी। ठीक है ना, कड़े पड़गी? नाले में। तो नाले से भी क्या आ गया? नारनौल। ठीक है, और इब्राहिम सूरी का तो है, इब्राहिम सूरी की कड़े पड़गी? इब्राहिम की जो सूरी है वा कड़े पड़गी भाई? नाला में पड़गी। ठीक सै, नू याद रख सको हो। उसके बाद इन दोनों में देखो भाई, इन दोनों में क्या आ रहा है? शाह, शाह आ रहे हैं। ठीक है ना, शाह, शाह आ रहे हैं। और इसमें भाई आगे क्या रहा है? नार। ठीक है ना, क्या रहा है? नार। तो आप याद कुकर करांगे, जो शाही लोग हैं ना, वो हमेशा नारी की, नार की के करया करे? इज्जत करया करे। नू भी याद रख सको, शाही लोग हमेशा नारी की के करेगा? इज्जत करेगा। नू भी याद कर सको। शाह, शाह से शाह कुली खां, शाह विलायत खां, और नार से भाई नारनौल महेंद्रगढ़ में, तीनों याद होगे। ठीक है, अगला क्वेश्चन, बीरबल का छत्ता, राय मुकंदास का छत्ता और हमजा पीर दरगाह, ये दोनों एक के नाम है। ठीक है ना, ये दोनों एक के नाम है, यो अलग चीज है। तो ये कड़े पड़ा भाई? ये भी आप लोगों के नारनौल में पड़े हैं। कड़े पड़े है? नारनौल में। ठीक है, आई बात समझ में? नारनौल में पड़े है, यो भी नारनौल में पड़े है। याद कुकर करांगे, बीरबल और मुकंदास छात पर चढ़ के के देखे हैं? नार ने देखे हैं। ठीक है, बीरबल और मुकंदास छात पर चढ़ के के देखे हैं भाई? नार ने देखे हैं, नारी ने देखे हैं, गलत बात सै। ठीक है, बिल्कुल। अगला भाई, हमजा पीर दरगाह के है? हमजा पीर दरगाह, यानी भाई हमजा पीर कहने का मतलब के है? हम जावांगे, नार नहीं जावेगी। हम जावांगे, नार नहीं जावांगी। हमजा पीर दरगाह और नार तै के हो जाएगा भाई? नारी। ठीक है ना, तो इसने याद करने ट्रिक के साथ साथ इसमें एक बात भी है कि भाई हरियाणा का ऐसा दरगाह, मकबरा, मस्जिद जिसमें नारी का प्रवेश वर्जित है, तो वह है हमजा पीर दरगाह। कड़े पड़े है? महेंद्रगढ़ में पड़े है, नारनौल में पड़े है। आई बात समझ में? हमजा पीर दरगाह कित पड़े है? नारनौल में है। हम जावांगे लेकिन नारी नहीं जावेगी। तो या ट्रिक इस तरह से याद कर सको। अगला भाई, नौगज पीर दरगाह। नौगज पीर दरगाह कित पड़े है भाई? नौगज पीर दरगाह भाई, या पड़ा है भाई आप लोगों की अम्बाला में। कड़े पड़े है? अम्बाला में पड़े है। ठीक है, अम्बाला में भी थम एक चीज देखो, अम्बाला में के दिखे है? बाला। छोरी का नाम नहीं है के बाला? बाला कितने गज का? 9 गज का। ठीक है ना, 9 गज का दामण पहर रही है। ठीक सै, नू भी याद रख सको भाई, बाला 9 गज का के पहर रही है? दामण पहर रही है। बाकी आजकल तो फेमस हो रहा 52 गज का। ठीक है, फेमस हो रहा था भाई, लेकिन थम नू सोचो, बाला भाई बालक है, वा 9 गज का पहर रही है। ठीक सै, आई बात समझ में? या फिर नू भी कर सको कि बाला 9 गज लंबी है। ठीक है, 9 गज लंबी है। इसकी के भाई, अगर यहाँ पे आप लोगों की कोई मन्नत पूरी हो जा है, तो आड़े के चढ़ाई जा, घड़ी चढ़ाई जाती है। ठीक है ना, घड़ी। हरियाणा की एक मात्र ऐसी दरगाह जहाँ पर मन्नत पूरी होने पर क्या चढ़ाई जाती है? घड़ी। ठीक है, आई बात समझ में? तो ऑप्शन नंबर के होगा, इसमें है ही नहीं। तो याद करने की ट्रिक, बाला 9 गज का के पहर रही है? दामन पहर रही है। ठीक है, आई बात समझ में? या 9 गज की है, कुकर भी याद कर सको। अगला, खिजर खां का मकबरा, मामू भांजा की दरगाह और पीर जमाल की दरगाह, भाई तीनों कित पड़े है? जल्दी जल्दी कमेंट करके बताओ। तो ये पड़े आप लोगों की कित, सोनीपत में भाई। कड़े? सोनीपत में पड़े हैं। ठीक, आई बात समझ में? सोनीपत में पड़े हैं तीनों। तो याद कुकर करांगे, याद करने की ट्रिक सीधी है भाई। मामा और भाणजा दोनों किसके बेला लाग रहे हैं? सोनी के। और वा के करे, उनते खीजे सै। ठीक है, सोनी याद कुकर सको, सोनी। मामा और भाणजा तो के करे, खीजे है, बेटी के बाप दोनों ही गेल लाग रहे हैं, मामा और भाणजा दोनों ही लाग रहे हैं भाई। ठीक सै, सोनी, मामा और भाणजा दोनों तै खीजे है, खीजे तै खिजर खां। ठीक है, क्यों भाई? क्योंकि भाई दोनों ही गेल लाग रहे हैं, एक लाग जा तो भी काम चल जा। ठीक है, तो इसने याद कर सको भाई। ये ओनली ट्रिक्स है, याद करण खातर थारे दिमाग में सेट हो जा, और कुछ बात नहीं है। कदे नू सोचो मास्टर नू कहवै था, नू कहवै था, इसी कोई बात नहीं है भाई, ठीक है। ट्रिक बस एक फनी वे में थमने याद कराण खातर करा हूँ। अगर थमने अच्छी लाग रही हो तो वीडियो ने लाइक कर दो यार, इब्बे कर दो लाइक एक बार, और शेयर भी कर दियो, और चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लियो मेरे भाई, ठीक है, अगर नहीं करया हो तो। अगला भाई, जमाल, पीर जमाल की दरगाह, या भी सोनीपत में पड़ै है, सोनीपत के गोहाना में पड़ै है। कड़ै पड़ै है? गोहाना में पड़ै है, ठीक है ना। और इस तै याद करोगे, ज से जलेबी, और माल से माल भाई, जलेबी आला माल कित मिलै है? जलेबी आला माल कित मिलै है भाई? गोहाना में मिलै है, ठीक है। तो जमाल, पीर जमाल की दरगाह भाई, ठीक है, आई बात समझ में? पीर जमाल की दरगाह, जलेबी आला माल कित मिलै है? गोहाना में मिलै है, तो इसने नू याद कर सको, आई बात समझ में? तो ट्रिक माइंड में जब ए रहोगी भाई, जब इसने बार बार में रिपीट करोगे, ठीक है, आई बात समझ में? अगला क्वेश्चन, बाबा कमाल की मजार और भाई रजिया सुल्तान का मकबरा, ये दोनों कड़ै पड़े हैं, हरियाणा के किस जिले में पड़े हैं, यो थमने बताणा है। जल्दी जल्दी कमेंट करके बताओ। तो यो पड़े है भाई थारा कड़ै, कैथल में। कड़ै पड़े है? कैथल में, ठीक है। याद करण की ट्रिक, रजिया सुल्तान, जिसने बेरा भाई आप लोगों ने 1240 में इसका हत्या कर दी थी, ठीक है। इसका मकबरा कड़ै है? कैथल में पड़े है, थमने बेरा होगा। ये तो याद होगा सारे का रजिया सुल्तान का, लेकिन थमने बताणा कमाल। कुकर याद करोगे? रजिया सुल्तान ने कैथल में के कर दिया? कमाल। ठीक, आई बात समझ में? रजिया सुल्तान ने कैथल में कमाल कर दिया भाई, इतनी बहादुरी तै लड़ी थी, बेशक मर गई हो, लेकिन के कर दिया? कमाल कर दिया। आई बात समझ में? रजिया सुल्तान ने कैथल में कमाल बिठा दिया। या इसकी ट्रिक थी भाई, ठीक है, आई बात समझ। इन ट्रिकां ने लिख लो, मैं लिख नहीं राखी है, लेकिन थम इन्हें लिख लो कापी में। अगला भाई, इब्राहिम लोदी का मकबरा, काबुली बाग मस्जिद, जामा मस्जिद और आली दरगाह, ये थमने बेरा ए होंगे। ये तो बहुत ईजी है, सारे याद होंगे थारे, ठीक है। तो ये कित पड़े है भाई आप लोग? ये पानीपत में पड़े हैं। कड़ै पड़े हैं? पानीपत में, ठीक है, पानीपत में पड़े हैं। याद करण की ट्रिक भाई, इब्राहिम लोदी का तो सीधा बेरा भाई, ठीक है ना। जब 1526 का पहला युद्ध होया तो उसमें भाई मर गया था, तो जो बाबर था उसने इसकी के बना दिया था? मकबरा बनवा दिया था। काबुली बाग मस्जिद, या उसकी बेगम बागम थी भाई, उसकी भी आड़ै मस्जिद बनवाई। तो इसने कुकर याद कर सको, जामा मस्जिद, या भी कड़ै पड़े? पानीपत में पड़े है। याद करण की, जामा पानी लिया, जामा पानी लिया। आली पुरस्कार भाई, ठीक है ना, उर्दू का पुरस्कार भाई, ठीक है ना, जो उर्दू साहित्य अकादमी उसके द्वारा दिया जाने वाला पुरस्कार आली, ठीक है ना। ये मिर्जा गालिब के के थे भाई? शिष्य थे, ठीक है, आई बात समझ में? हरियाणा के मिर्जा गालिब किसे कहा जाता है? हाली, ठीक है ना, अल्ताफ हुसैन हाली को कहा जाता है। और हाली दरगाह कड़ै है भाई? या भी थारी पानीपत में पड़े है। अगला, ये तो याद थी भाई, इजी हो जाएंगे, कोई ट्रिक वाली बात है नहीं इनमें। ये बढ़िया है भाई, ये कई बार पूछी जा है, चारों मजार कड़ै पड़े हैं, तीन चार मजार है, दो तीन मजार है और दरगाह है भाई, ठीक है ना। गैस अली शाह की मजार, शेख बू अली शाह कलंदर की दरगाह, शेख अनाम अल्लाह की मजार और अल्लाह ताला की दरगाह। तो भाई इन्हें याद करण खातर ये कड़ै पड़े हैं? ये भी थारी पानीपत में पड़े हैं। कड़ै पड़े हैं भाई? पानीपत में, ठीक है, पानीपत में पड़े हैं। याद कुकर करांगे? याद करण की सीधी ट्रिक है। देखो, पानीपत में थम ही जाओ हो तो बढ़ती भाई मान ले थमने क्या हुआ, गैस रिफाइनरी की जो गैस है, मतलब तेल रिफाइनरी है, उस तै क्या हुआ है? गैस की बास आवे है, तो क्या हुआ है? गैस, ठीक है ना। और क्या हुआ है? बू, यानी बास आवे है। गैस की क्या हुआ है? पानीपत में बढ़ती है गैस की बू, यानी बास आवे है। और लोग के करे है भाई? अल्लाह, अल्लाह का नाम पुकारे हैं, ठीक है। और भाई, लेकिन भाई जब बस में बैठे तो बाहर तै बस में के लाग रहा हो? ताला, ठीक है, आई बात समझ में? नू याद कर सको भाई, एक एक वर्ड पकड़ना है, थमने पूरी चीज याद नहीं करनी, फिर थारा अपना आप याद हो जाएगा। पानीपत में जब थम जाओ, मान लो बस में बैठ के थम गए, रिफाइनरी धोरै तै लिकड़े तो गैस की बास आओगी भाई, गैस तै गैस अली शाह की मजार, शेख बू, बू का मतलब भाई बास, ठीक है, आई बस में बास आओगी। और भाई लोग के करेंगे? अल्लाह, अल्लाह का नाम पुकारेंगे, लेकिन भाई अल्लाह के करेगा भाई? बाहर तै तो ताला ही बंद कर रख्या है, खिड़की का को ताला ही मूंद गया, ठीक है। तो नू थम इसने याद कर सको, जैसे फनी वे में बस याद करने का ट्रिक है भाई, और कुछ नहीं भाई, ठीक है, आई बात समझ में? अगला भी, शेख चिल्ली का मकबरा हरियाणा के किस जिले में पड़े है? बहुत ईजी, थमने सारी हाण बेरा होगा कड़ै पड़े है भाई। तो यो पड़े थारा कित? थानेसर, यानी थानेसर कड़ै पड़े है? थानेसर पड़े है भाई थारा कुरुक्षेत्र में। कड़ै पड़े है? कुरुक्षेत्र में, धर्म नगरी कुरुक्षेत्र में थारा के पड़े है? थानेसर पड़े है। इसने याद करने का कुकर करोगे भाई? थाने में जब भी कोई जावे है तो उड़ै के लागे है, कोई भी चला जाए उसकी चिल्ली लागे है। जै तो भाई आन मिलो सजना, पटे लागेंगे जब भाई थाणे में तो के लागेगी? चिल्ली लागेगी। ठीक, आई बात समझ में? हरियाणे का के कहा जाए इसने? हरियाणे का ताजमहल कहा जाता है। किसने बनवाया था? शाहजहां ने। शाहजहां ने बनवाया था भाई ये शेख चिल्ली का मकबरा। और हरियाणे का के कहा जाए इसने? हरियाणे का ताजमहल कहा जाए। याद करण की ट्रिक भाई, थाणा में जो जा है ना, उसकी चिल्ली लागे है। उड़े जाके भाई जब पट्टे लागे है ना, किमे जुर्म कर रख्या हो तो भाई उसकी चिल्ली लखड़िया करे, बार बार चिल्ली सुनाई दिया करे, ठीक है, किलकी सुनाई दिया करे। अगला, रेड मस्जिद और इब्राहिम बारह हजारी का मस्जिद कहाँ पे पड़ती है, आपको ये बताना है। इब्राहिम बारह हजारी मस्जिद इंपॉर्टेंट है ये, ठीक है। रेड मस्जिद मैंने बताई थी, लाल मस्जिद हरियाणा के तीन जिला में है, भिवानी, रोहतक और रेवाड़ी, तो इसते याद कर सको रेवाड़ी, ठीक है ना। रेड मस्जिद वो इंग्लिश में लिख रखा है, रेड मस्जिद मतलब तो लाल ही है। रेड मस्जिद कड़े भाई? हरियाणा में के रेवाड़ी में पड़े हैं। याद करने की ट्रिक कुकर याद करोगे, 12,000 की के खाओ? रेवड़ी, ठीक है। 12,000 की के खाओ? रेवड़ी खाओ और किसे हो जाओ? रेड, लाल हो जाओ भाई। 12,000 की रेवड़ी खा के रेड हो जाओ, ठीक है ना। 12,000 ते बारह हजारी, रेवड़ी ते रेवाड़ी और रेड ते भाई रेड मस्जिद, ठीक है। 12,000 की रेवड़ी खाओ और रेड हो जाओ, ठीक है। अगला भाई, पीर मुबारक शाह की दरगाह। पीर मुबारक शाह की दरगाह भाई, जो हमारा लेटेस्ट नया के बण्या है दिसंबर में, ठीक है, दिसंबर 2016 में जो अपना जिला बण्या, उसमें है या चरखी दादरी में। कड़े पड़े है? चरखी दादरी में। याद कुकर रखोगे, मुबारक हो चरखी दादरी नया जिला बन गया, मुबारक हो चरखी दादरी के बन गया? नया जिला बन गया। तो याद होगी होगी तमने, मुबारक हो चरखी दादरी के बन गया? नया जिला बन गया भाई। अगला भाई, हजरत मूसा की दरगाह हरियाणा की किस जिले में पड़ती है, ये थमने बताना, कमेंट करो जल्दी। तब भाई याद करने की ट्रिक गेल गेल, या पड़ा भाई मेवात में। कड़े पड़ा है? मेवात। और भाई इस हजरत मूसा में एक मूसा दिखे है, मूसा का मतलब भाई मौसा, याद कर सको मौसा ते। मौसा आया, के ल्याया? मेवा ल्याया। मौसा आया, के ल्याया? मेवा ल्याया, मेवा लाया। तो भाई इसने याद कर सको, मौसा ते मूसा, अरे मेवा ते भाई मेवात, बस सीधी होगी। आई बात समझ में? कर लोगे? शाबाश। अगला भाई, आज की या लास्ट है, संत मीर शाह की दरगाह, या हरियाणा के किस जिले में पड़े है? तो या हरियाणा के किस जिले में पड़े है, कमेंट करके बताओ भाई। तो भाई या पड़े थारी फतेहाबाद में। कड़े पड़े है? फतेहाबाद में, ठीक है। आई बात समझ में? कड़े पड़े है? फतेहाबाद में पड़े है। उसके बाद कुकर याद कर सका, जब भाई संतों की मीर पे के होगा? आशीर्वाद होगा, जब के होगी? उसकी फतेह होगी, ठीक है। संत की मीर पर जब के होगी, संत की जब मीर पे के होगा? आशीर्वाद होगा, जब तो उसकी के होगी? फतेह होगी। तो संत मीर ते हम याद कर सको, जब संत की किसी पे के पड़ेगा? आशीर्वाद पड़ेगा, जब तो उसकी फतेह होगी ना। तो बिल्कुल याद कर सको इसने। तो भाई या था आज का टॉपिक था, थमने किसा लाग्या कमेंट करके जरूर बताना, ठीक है ना, कमेंट करके। एक इम्पोर्टेंट न्यूज़ और है भाई, कि जितनी भी ट्रिक की वीडियो उसकी मैं अलग प्ले लिस्ट बना दूंगा, और उस पेपर तै पहले उन्हें जरूर देख कर जाइयो, ठीक है। पेपर में याद नहीं रहती, लेकिन ट्रिक तै करोगे तो के बेरा याद आ जाए, ठीक है। तो वीडियो ना लाइक कर, शेयर और कमेंट जरूर करियो किसी लगी थमने, ठीक है। Thank you, love you all, bye bye, Radhe Radhe.